छो न भला ही धरती मुंहिंजी धर्मन खां वध न्यारी थिए हा। छो न भला ही धरती मुंहिंजी धर्मन खां वध न्यारी थिए हा। मूं ॾे कोई राम न आयो, मूं ॾे को रहमान न आयो। कंहिं बि नबी जो न्यापो मूं ॾे को भगवान न आयो। मुंहिंजी मिट्टी हूं बि भलारी, मूंसां मिट्टी ॻोहे जोड़ी, दुनिया जी तहज़ीब पुराणी। मूं वटि पंहिंजी ॿोली लिपी, मूं वटि पंहिंजा लफ़्ज़ अनोखा। दुनिया जे हर छेड़े ताईं मुंहिंजी हिकिड़ी छाप पुगी हुई। सिंधु घाटी सरस सुहारी, क़ौमनि जी थे कई आ प्यारी। हाण ॿुधाए सींध सिंधुअ जी कीअं न भला पोइ प्यारी थिए हा, धर्मनि खां वध न्यारी थिए हा। बाद में हिकिड़ो राम बि आयो, उनखां पोइ रहमान बि आयो। फितरत जहिड़ो जैन बि आयो, सुहिणो गौतम कृष्ण आयो। ईसा नानक राम बि आयो, अली बि आयो, हुसैन आयो। कबीर साहब लतीफ़ आयो, सचल सामी फ़कीर आयो। हर कंहिं पंहिंजा माण्हू ठाहिया, हर कंहिं पंहिंजो दर्स पखेड़ियो। धरती पाण खे जीजल ठाहियो, सभिनी खे थे पे अपनायो। अॼु आ मस्जिद मंदर भर में, चर्च द्वारो हिकिड़े घर में। अॼु थो भील खे भाकुर पाए, अॼु थो कोल्ही खे साराए। सिंध जी मिट्टीअ जो हर माण्हू, जिन जो ज़मज़म सिंधु आहे, जिन जो वेद बि सिंधु आहे, जिन जी पूॼा ऐं भॻवान। सिंधु देश जो दरिया महान, अहिड़ो देश ऐं अहिड़ी धरती, छो न सभिनि खे प्यारी थिए हा, धर्मनि खां वध न्यारी थिए हा। छो न भला ही धरतीअ मुंहिंजी धर्मनि खां वध न्यारी थिए हा।